ले लो बिना टिके याको ना ये कौन ये प्रथम को हिरोइन विलियन पाद तले पड़े ये पाला केमिति हो ना पाला हो ना ये क्षमा दे देले भूल ही जोनी राम चंडा को सिकाम करी हाँ केते लोग अपेक्षा करी बइछथि पाला हबो टिके देखिबे पाला हबो ना पाला दे भाई यस सेदिन अथरती तू आम घरे पाला कर आज मु